त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हव आप सब मन ह? आशा करत हव कि आप जम्मो संगवारी मन ह अच्छा हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, शाम के समय हे अउ हमर बाड़ी के होवत हवय जोताई। संगवारी हो, सब झन साग भाजी लगा डरे हे, हमरे बारी बस म नी लगे रहिसे, त मैं केहेंव अपन घर वाले ला बारी के जोताई कर दे भई, त साग सब्जी हमू मन ह लगातेन कहिके, त एदे जोताई करत हवय। अउ लइका मन ह सब झन बैठ गे हवय संगवारी हो, देख सकत हव आप मन ह ट्रैक्टर म बैठे बर भारी शौकीन हवय। बहुत दिन के ट्रैक्टर म बैठबो अइसे कहत रहिन हे, त लइको मन के शौक ह पूरा हो गे संगवारी हो, ट्रैक्टर म बैठे हवय। त फाइनली जोताई के काम तो हो गे संगवारी हो कंप्लीट। अब हमर काम शुरू होही, त सबसे पहिली हमन ह कचरा हे, कांदी हे, जो उपरियाइस हवय, ओमन ला सब काड़ी कचरा मन ला उठा के फेंकबो, अच्छा से साफ करबो संगवारी हो। फिर हमन ह नाली बनाबो, मांदा बनाबो, ओखर बाद तहाँ साग सब्जी, भाजी पाला जेन कुछ भी हवय, ओला हमन ह लगाबो संगवारी हो। तब हमन ह आप मन ला देखाबो। त कोन कोन बाड़ी म साग सब्जी लगाए हो, कमेंट करके जरूर बताहू। त चलो संगवारी हो, पास से जाके मैं ह देखत हवं, आपो मन ला देखात हवं कि जोताई अच्छा से करे हवय कि नहीं करे। रुक जा। जोता गए। नहीं बैठना है, हो तो चल, एक तो पकड़ा करके बैठा। नहीं बैठना, बैठा। नहीं बैठा। आय, हाँ, बिचारी हो, नहीं डरायो। हाँ, मगर मोला डर लगथे। त संगवारी हो, बाड़ी के जोताई तो हमर एक नंबर के होगे, कहत कहत म आज जाके जोताई करिस हवय संगवारी हो। अउ अब मोला जिद करत हे ट्रैक्टर म आ बैठ अइसे कहिके, मोर घर वाले ह एकदम जिद करे ल धरलिस हे, आ बैठबे ट्रैक्टर म, लइका मन के संग म तुहू ल घुमाहूँ एक राउंड कहिके। त लइको मन जिद करे ल धरलिन हे, आना मम्मी कहिके। त जाके संगवारी हो, मैं ह ट्रैक्टर म बैठ गेंव, घूमे के तैयारी म हव। डर लगत रहिस हवय मोला, चढ़े के मन नइ करत रहिस हे, एखर जिद के देखिया के मैं ह बैठेंव संगवारी हो। त कोन कोन मोरे कस डरा डरा के ट्रैक्टर म बैठे हो, कमेंट करके जरूर बताहू। खेती किसानी के दिन आगे तब बैठत हव। हाँ, सीखू नहीं। खेती किसानी के दिन आहे, सीखबे नहीं का? हाँ। हाँ। कति बार हे? हाँ। कति बार लइका मन हे? आ, देखा रे। हेलो। चल, जोता के खेत ह, अब ट्रैक्टर ला रख, त हम फेर ना ओ कोकड़ा मन के मस्त बनाबो। त संगवारी हो, अब मैं ह ट्रैक्टर म आके बैठ गेंव। बैठे बर तो बैठ गेंव, मगर जीव ह मोर एकदम होवत हवय झुकुर पुकुर, गिरव मत अइसे कहिके। अउ लइका मन ह कई बार बैठ चुके हवय, त ओमन ल तो मजा आवत हवय बहुत भैया। अउ ट्रैक्टर ह एक राउंड चलिस हवय, तब महू ल बहुत अच्छा लगिस हवय। अउ ट्रैक्टर ले उतरे के मन नइ करत रहिस हे। अउ शुरू म बैठे रहितेंव, तब महू बहुत मस्ती करे रहितेंव। एके राउंड बस घूमे ल मिलिस हवय मोला संगवारी हो। अउ चलो, अब हो गए, ट्रैक्टर ह जोता गए, जोतई के काम हो गए। अब गाड़ी ल मैं ह रखहूँ, अइसे कहि कहत हवय। त थोड़ा से अउ घुमा देना कहे हवं संगवारी हो, त एक राउंड ए दे अउ घुमावत हवय मोला। मजा आवत हवय अइसे ट्रैक्टर म बैठबे त, तो बहुत ही अच्छा लगथे। त ए दे जोताई के काम हो गए, अब गाड़ी ल मोड़े के तैयारी करत हवय संगवारी हो। कोन साइड ले मोड़व, आगे लेगव के पीछे करके मोड़व, अइसे कहिके पूछत हे। त पीछे करके लेग, तब तो गाड़ी ल निकालत बनही कहेंव संगवारी हो। त अब गाड़ी ल पीछे करके लेगही ओती बर। त फाइनली मोड़े के तैयारी करत हवय संगवारी हो। त कोन कोन ट्रैक्टर म बैठे हव, काला काला मजा आथे ट्रैक्टर म बैठे से, कमेंट करके आप मन ह जरूर बताहू संगवारी हो। अउ जोताई होइस हवय त कोकड़ा मन ह पूरा हमर बारी भर आगे हवय, काला कीड़ा मकोड़ा धुन का चीज ल बिन बिन के खावत हवय। अइसे तो पकड़बे त पकड़ावय नहीं। अउ जब जोताई होवत हवय त आगू आगू म तीरे तीर म करत हवय, ट्रैक्टर म रमजावत जब अइसे कहि घलक नइ डरावत हवय। त संगवारी हो, हमर बारी ह जोता के हो गए तैयार, अउ मन भर हमन ह ट्रैक्टर म बैठ के घूम डरेन घला। लइको मन के मन बाढ़ के बैठिन हवय। त अब गाड़ी ल मोड़त हवय संगवारी हो, पीछे करके लेगत हवय, अउ पीछे करके लेगत हे, पीछू म टकराए मत कहिके मैं डरावत हवं संगवारी हो, काबर के एखर साथ मैं ह बैठे नइ हवं एको बार, अउ एदे पहली बार बैठे हवं, त पीछे करके मोड़त हवय। त लकड़ी उकड़ी घलक रखाए हे, कुआं उआं हवय, त टकरावय मत अइसे कहिके मैं ह बतावत जावत हवं, एमे लकड़ी हे, कुआं हे, देख के लेग अइसे कहिके। अइसे तो देख के ही लेगत हवय, मगर मैं अपन बतात हवं, काबर के डर लगत हवय ना, टकरावय मत अइसे कहिके। त एदे घर के तीर म लेके रखही संगवारी हो, त एदे हमन ह पहुंच गेन, बात कहत पहुंच गेन, पतो नइ चलिस हवय। अब गाड़ी ल करही हमर पार्क घर के तीर म संगवारी हो। फालतू म मैं ह डरावत रहेंव, जब ट्रैक्टर म चढ़े हवं ना, त मोला बहुत अच्छा लगिस हे, बहुत मजा आइस हवय संगवारी हो। जब उतरे के पारी आइस हवय, त मोला तो ट्रैक्टर ले उतरे के मन नइ करत हे, चल उतर जोता गे अइसे कहाथे, मगर मोरो घूमे के मन रहिस हे, त का करंव, अब आन दिन घूमबे अइसे किहिस हवय संगवारी हो। अउ फेर कभी जोतबो अइसे कहिके, त एदे उतर के मैं ह, सब लइको मन ह उतर गए संगवारी हो, बहुत मजा आइस हवय, अच्छा मस्ती करेन आज।